क्यां तै झगड़न लाग री सो? अरे मौसी, तन्नै बेरा ही है इसका, आगे पीछे देख्या तो है नी किमे, इब उरै आके अपनी जात दिखावै है। मैं जात दिखाऊं? एक तो तुम्हारे घर में तै चीनी काढ ल्याई है। हाथ किस तै उठावै है? हाय, हाय, बड़ी बेशरम बहू थम तो। ये कोई घर ना सै चा ना पाणी, अर देख क्यूकर कुत्ते की ढाळ लड़न लाग री है। ए, बणा दूंगी मौसी चा तेरी खातर। सारी बात तो चीनी का रोळा सै, सारी गिट गई। अर रही बात तेरी, इब आई है ना, 8-10 दिन डटेगी, सीधी तू जावै नी, ले आ ली और चाल पड़ी। देख लिया मौसी तन्नै, इन्नै लखण कोनी बोलण का, ना किसे की इज्जत कर सकदी आ। ए, आए के घरां की सै, किमे देख तो राख्या कोनी पाछै। मेरी बात सुण ले मौसी। तू। बेटा, पेंशन आवै सै ना, थम खोस ले हो। पेंशन की लाओगी? कच्ची गिणवा दी मारते हैं। या कोनी मानै, इसनै तो मैं बताऊंगी। चल, के समझै है तू खुद नै? हैं? के समझण लाग रही है तू खुद नै? बहम की कोई दवाई ना होया करै। तो भाई, मन्नै चक्कर आए जावै हैं। चलिए तू बाहर नै। कोई दवाई नहीं। ये के हो गया? के करके मानेगी तू, पहलां नू बता दे। हाय, मन्नै के कर दिया? के तकलीफ हो रही, नू बता, क्यां खातर आई थी डॉक्टर के? हाय बेटा, बूढ़ा शरीर है, 70 बीमारी लाग जावै है। थमनै बेरा है, मन्नै चक्कर आए जावै दिन रात। अच्छा, घर तै तू पां ठा कै आड़ै आगी, गिरी ना तो दिखै नाली में। तन्नै क्यां के चक्कर आवैंगे? चक्कर तो हमनै आवै हैं, रपिये पेड़ पे कोनी लाग रहे। कमाणा धमाणा तो है कोनी, बस नू खर्च खर्च कर दो। तो बेटा, मैं के बुढ़ापे में कमाण जाऊंगी? हाँ। बेटे बराबर के हो रे। सुण तो ले दवाई। के सुणूं मैं? अड़ै सुणूं तेरी, अड़ै सुणूं। मैं नू कह री, मेरा हाथ उठ जावैगा। तो शर्म इस बात की कर रही हूँ मैं कि बाजार में खड़ी है, घर नै चाल। रहण दे दिव्या। ना करीं तो मेरा नाम दिव्या नहीं। इकै तो शर्म लिहाज है कोनी, तू क्यों बिना बात के अपणा दिमाग खराब कर रही इसके वजह तै? अर एक बात बता रही मैं तन्नै, तन्नै बहुत उधारी करवा दी। आगे तै किसे दुकान पे खड़ी पागी ना, तो तन्नै मैं बताऊंगी फेर। घर में राखण लाग रहे, तमनै थोड़ा है के? बेटा, नू तो देख लो, बाजार सही हो, थारे सुसरे की थोड़ी बहुत इज्जत है गाम में, उसनै तो छोड़ दो। या बात मैं कहूँ, इज्जत सै, तेरा पति नै यो हॉस्पिटल कोनी खोल राख्या, तीसरे दिन आज मेरा बीपी लो हो रहा, तेरा ना हो किमे भी। इसके समझ में ना आवै, जद इतना भरै है, जद तेरा बीपी लो कोनी होंदा। बेटा, पेंशन आवै सै ना, थम खोस ले हो। पेंशन की लाओगी? कच्ची गिणवा दी मारते हैं। या कोनी मानै, इसनै तो मैं बताऊंगी। चल, के समझै है तू खुद नै? हैं? के समझण लाग रही है तू खुद नै? आगे तै ना आऊं कदे भी। आणा भी कोनी। ओ खड़ी, खड़ी चल घर नै। ये हूँ तो ये बीमार हूँ, इनके कदे कदे किमे, कदे किमे, दिमाग खराब कर रख्या बिना बात के अड़ै। हो ले खड़ी, हो ले तेरे ड्रामे पूरे। म्हारी बेइज्जती करवा रखी है सारे बाजार आगे नै। दिमाग खराब कर रखा है, सारे बाजार में बेइज्जती करवा रखी है म्हारी। बेरा नी कौन सी घड़ी में म्हारे पल्लै पड़ी थी या मनहूस किते की। आगे नै चल, चल आगे नै, चल। के करण लाग रही है? कुछ ना श्याणा यार, राख हो रही थी चूल्हे में, या घाली तासले में। किमे बात हुई थी के? आज? हाँ। ना, किमे बात ना हुई। अड्डे पे गई थी? हाँ, गई थी, मन्नै चक्कर आवैं थे, तो दवाई लेण गई थी। गई तो डॉक्टर बोल्या, ना तो आपके बीपी हो रहा, ना कुछ हो रहा। फिर ले आई कोनी दवाई? ना, नाट गया डॉक्टर नै, बोल्या ना, दवाई कोनी लेणी आपनै, नू है बुढ़ापे में दिक्कत आ जाएगी ज्यादा। तो डॉक्टर नाट्या होगा दवाई नै, भगवान दे दी होगी दवाई। समझी कोनी मैं, के कहो आप? के रोळा करया भगवान? रोळा? हाँ। ना, कोई रोळा कोनी करया। ये तो मेरे तै लेण गई थी, फिर मन्नै चक्कर आ गए, तो ये मन्नै लेके आई सै। कद ताईं झूठ बोलेगी, हैं? और कद ताईं सही जाएगी नू? श्याणा, इसी तो कोई बात कोनी, के बोलण लाग रहे हो आप? ठीक बोलूं हूँ मैं, कद ताईं दबेगी और कद ताईं मन्नै दाबे रखेगी तू? तू के सोचै है, मन्नै बेरा ए ना पाटै? अड्डे पे कितने आदमी, सारयां नै बताई सै मेरे तै, और आज या नौबत आगी थारे में। तो बेरा है ना, तो अपणी जबान नै आड़े रोक ल्यो। आपकै आगे हाथ जोड़ूं, मेरे बेटा का घर बस रहा है, बस रहण दो। अच्छा, म्हारै चाहे फांसी दे दो, इनका ढूंढ दिखे तन्नै, बस रहा, बस रहण दे। क्यां की फांसी आवै थी, अपणे बाळक सैं, छो आ गया होगा, किसे बात पे बोल पड़े होंगे। तेरी मान ली छो आ जाए, तो नू भरे बाजार में बेइज्जती करै, अड्डे के ऊपर मारा पीटी करै। तो के बात होगी, अगर उननै दो बात कह दी, तो के मेरे गुमड़े लिकड़ आए? अर मैं नू कहूँ, अगर मेरे चुप रहण तै अगर यो घर बस्या है ना, तो बस्या रहण दो। आज तू तो नू सोचै है कि उनका घर बस जाए, चुप रह लूं, लेकिन वा तो कोनी सोचती कि या क्यों चुप सै। वा तो नू ये सोचै है ना, अक म्हारी दाब में सैं, म्हारे नौकर सैं ये। मैं दाब में कोन्या, मैं खुश हूँ मेरे घर में। अर आप के चाहो हो, दो टूक मिलै, ये भी ना मिलै के, कित चले जावां? खुश तो मन्नै बेरा है, जिसी खुश है अर जिसा मैं खुश रहूं सूं, सारा बेरा है मन्नै। तू के सोचे, मेरी आंख फूट रही है, अक मन्नै दिखणा बंद हो गया, अक मेरे कान बंद हो लिए, मन्नै सुणता कोन्या? आप चालो भीतर। जितना दबाओगी ना, उतना ही सिर पर तै खेल लेंगे। मैं ठीक कहूँ, मन्नै बोल लेण दे। ना श्याणा, बोलियो ना, खामखा में घर में लड़ाई होवेगी अर फिर दो एक बात मन्नै सुणन नै मिलेगी, अक तन्नै घर का नाश कर दिया। अर अपणा के सै, काल मरे परसों दूसरा दिन। बहुत अच्छी सोच है। घुटे जा, दिखां कद ताईं घुटेगी। अर तू के सोचे, इन्हें दया आओगी के? इन्हें दया ना आवे। काढ दिए मन में तै इस बहम नै जो पाल रख्या हो तो। के करूं मैं, किस तरियां बताऊं अक मेरे भी आड़ दुख हैं। आज अड्डे पे इतने मारे मेरे बहुआं नै, सारा गाम खड़्या होकर तमाशे देखे था। बाहर नै गली में लिकड़न की भी चोर होगी मैं। बेबे यार, कितने दिन होंगे, हम किते घूमण भी ना गए। तन्नै देख्या नी बाबू का छो, सारा घर सर पर ठा राख्या है। तन्नै लाग्या वो किते जाण देगा? आज तै पहले तन्नै कौन सी बात मानी है बाबू की, जो तन्नै इब बाबू के छो तै डर लागण लाग? थोड़ी बहुत इज्जत राखणी पड़े माँ बाबू की। ठीक है फिर, मन्नै ना बेरा, ना मन्नै तेरी माँ तै मतलब, ना तेरे बाबू तै। मन्नै घूमण जाणा है तो जाणा है। अर न्यूए लव मैरिज ना करी, ब्याह मेरा बाबू भी करवावै था। तो ठीक सै, तो ले चालूंगा, इसी क्यूं छो मारी है? ठीक है फिर। के बात होगी, आज पूरा दिन हो गया तन्नै सुत्ती नै। हाँ, आगी याद मेरी? तेरी याद तो यार आती रहे। रहण दो। रहण दो के, सच्ची? के बात होगी, न्यू तो बता। चॉकलेट खा रही हूँ मैं, खाओगा? हाँ, मजाक के करे जी, कदे सीधा मुंह बता ना दी, के बात है? अरे तो आँख फूट रही है, दिख कोनी रहा, मैंने माथा बांध रख्या, मेरा सर दुखै है। आई। तेरा सर दुखै है, घर में सर का दर्द की दवाई भी धरी, ले भी सकै तू। घर में ना सर का दर्द की दवाई कोन्या, सर में दर्द करण की मशीन सै। कोई सी मशीन की बात कर रही है यार, मैं तो इसी कोई मशीन भी ना लेकर आया जो खुड़का करती हो और तेरा सर में दर्द हो। हे भगवान, कौन से कर्म करे थे मन्नै जो इतना भोला पति दे दिया मेरे ताईं। मैं बेरा किसकी कहूँ हूँ? किसकी? तेरे माँ बाबू की कहूँ हूँ मैं। सारी हाण मेरा सिर खावै तेरी माँ। भगवान की, जीणा दुखी कर राख्या है। फांसी का फंदा तो लाती नी गळ में और जीण देती नी। अरे यार, तू माँ बाबू की टेंशन ना लिया करे। अच्छा, टेंशन भी ना लेऊं मैं उनकी? तेरा सर मैं दबा दूंगा। इब एक बार नू बता दे, के कह दी तेरे माँ ने? नू बोली मेरे तै, ना तो तू काम वाम करती, तन्नै मेरा छोरा बिगाड़ दिया, और ऊपर तै जबान लड़ावे। तम देखो ना हो, सारे दिन घर का काम के लागी रहूं ना मैं। तू माँ बाप की बात सुणे क्यों है? जब तन्नै नू बेरा तू काम करे है, तन्नै नू भी बेरा मेरा पति नै मेरे पे विश्वास है, फिर तू उनकी सुणे क्यों है? के करूं, एक कान तै सुण के दूसरे कान तै काढ दूं, पर दिमाग नहीं मानता इस बात नै। आज बेरा के करा माँ नै? 10 बार कही मन्नै, माँ मन्नै चा बणा के ल्या दे, मेरा सिर फाटै है। एक वे दोनों की दोनों दौर जिठाणी, क्यां ए काम कै हाथ कोनी लांदी, अर ना वे नू देखदी, ले इसकी तबीयत खराब है तो आज काम तो फालतू हम कर ल्यां। पर वे क्यों देखेगी श्याणा, तेरे तै तो दुगना कमावै उनका खसम। और आज की दुनिया में ना उसे की वैल्यू है जो रुपया घणा कमाता हो। जद थारे तै कहूँ, इस कंपनी नै छोड़ के कोई दूसरा काम कर ले, खुद का बिजनेस कर ले। अरे मेरी प्यारी सी भागवान, थोड़े दिन की बात और है, फिर मेरा थोड़ा काम सा जम जाएगा ना, शहर ले चालूंगा तन्नै, दोनों जने उठै रहा करांगे आपां। फिर ना तेरे सर में दर्द होगा, ना घर की चिक चिक सुननी पड़ेगी। पक्का शहर में लेके जाओ? पक्का, कर राखी मन्नै बात। अरे बे किसे तै बताई ना, तू भी ना बताइए। ना, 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 थारे सोगन किसे तै कोनी बताऊं, फिर तो ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी, है ना? अरे थोड़े दिन जबान नै बंद राखिए दे, उन तै भी ना बता दिए भाभी अर तै। ना, ना, न्यू के मन्नै बावली ला रहा है, किसे तै ना बताऊं। ए, थोड़ी सी पागल सी है तू। मैं पागल हूँ? प्यार में बोल रहा हूँ यार। ठीक है ना? फिर, हाँ। दवाई पाणी की मैं चाह दवाई पाणी की मैं ना, मेरा सर दबा दे। के बात, नाराज हो रहे हो के? तेरे ते क्यों नाराज होऊं? कद की नीचे रुक्के मार रही थी, मन्ने कहा आ जाओ, बैठ जाओ, चाय पी लो, आए क्यों नहीं? माहौल ना दिखता घर का, के हो रहा है? वो तो दिखे है मन्ने भी, लेकिन तम क्यों दिमाग खराब करो हो अपना? ये तो रोज का काम है इनका। इनकी चें चें पैं पैं तै मैं दुखी हो लिया हूँ, मैं घर का छोड़ के चला जाऊंगा। पागल हो रहे हो के? मैं किसके सहारे लागूंगी? रह लिए इनके धोरे। अच्छा। इनते कम सै तू? एक बोले है, तू तो ऊपर बोले है दो। तो और मैं क्या करूं? ना कहूं मैं इनते किमे, चुपचाप सुनती रहूं? लोग 10 बात बोल रहे हैं कि भाई थारे घर में तो 24 घंटे की लड़ाई होती रहे। थम न्यू देखो, थारे माँ बाप के वजह तै आधे गांव में उधारी हो रही है, बेइज्जती म्हारी भी होंदी होगी। ठीक सै, सोच लिया मन्ने तो, बाहर नौकरी कर लूंगा मैं। बाहर नौकरी कर लोगे? इस घर तै तो पैंडा छुटेगा मेरा। थम ले हो खामखा की टेंशन, ठीक है? पूरा अच्छा खासा काम चल रहा है थारा। ये घर के कलेश के वजह तै बाहर कित जाके पड़ोगे? अपना उरा रहो आराम तै। अरे यो घर के वास्ते बना रखा है, भूत आकर रहोगे क्या इसमें? अरे इन पड़ोसियां की तो ना सुननी पड़ेगी मन्ने। घर ना आके बैठो तो घर आले बोल पड़े हैं भाई, इनकी लड़ाई खत्म नहीं होंदी, बाहर जाओ, बाहर आले बोल रहे हैं। कित रहे आदमी फिर? रहने दे। तो मेरे तै किस बात का गुस्सा है? या मेरे ते भी दूरियां बना कर रखोगे? इस लड़ाई तै बच जाऊं ना तो दूरी ही ठीक सै। जा रोटी राटी बना ले किमे। बस इसे काम जोगी हूँ मैं तो, रोटियां दिए जाऊं बना के, ना तो मेरे धोरे बैठना, ना मेरे तै बात करनी। क्यों, इस काम जोगी क्यों है? एक और काम रहा तेरे धोरे, लड़ाई करन का काम रहा तेरे धोरे। माँ बाप तै लड़ाई कर ले तू, मेरे तै कर ले है। तो मैं करूँ के? तेरे माँ बाप की गलती कोनी के? सारी चीजां में मेरी गलती दिखण लाग रही है। इतनी देर हो गई मैं प्यार तै बात करण लाग रही। आदमी ने चुप भी होना होया करे कि भाई दो बड़ा अगला आदमी बोल रहा है तो मैं चुप हो जाऊं, वरना गेले की बोलेगी। वे छोटे हैं, तू बड्डी है। इतनी बुरी लागूं ना तो बोल दे मेरे ते, चली जाऊंगी अपने घर ने। चली जा। यो ही तो चीज चाहवे है ना तू, अक मैं अपने घर ने चली जा, मैं भी कोनी जा, पक्की बेशरम सूं, ठीक है? प्रिया, ए के प्रिया प्रिया लगा रखी है? बेटा, दो रोटी घाल के दे दे, भूख लाग रही। रोटी? रोटी मेरे पे अपनी है ना बनती, तेरी बनाऊंगी रोटी। फिर बेटा, हम के भूखे मरांगे? ये क्यों म्हारी बिरान माटी कर राखी सै? हम तीनों अलग चूल्हा धर लिया और हम कित जावां? चूल्हा है तो धरा है, चूल्हा धरा है, बना ले और खा ले। और दो रोटी मेरी बना दिए, और आर्यन आण नै हो रहा है, ऊकी भी गेर दिए दो रोटी। हाँ बेटी, रोटी तो मैं बना लूंगी, पर एक बात बता, थारी माँ गेल ये काम होवे तो थम के करो? म्हारी माँ गेल न्यू होवे ना, मेरी सौकण नै पाड़ दूं बीच में तै। तन्ने तेरी माँ खातर इतना दुख आया है, मन्ने तो पाल पड़ोस के नै थारा हाथां में थाम राखे सै। के इसा कसूर कर दिया बेबे? ठीक सै, ये डोंडरे मेरे आगे तै करण की जरूरत है कोन्या। डोंडरे ना करती बेटा, तन्ने तो बात बताऊं हूँ मैं। मेरे तै मत बता। ठीक सै, रोटी बनाऊं, सब्जी बना रखी है कि ना बना रखी है? मन्ने ना बेरा, देख ले रसोई में। हाँ भाई, वो किल्ले कहना ठीक रे, उन्हें छुटा लिया। हाँ, दाऊ कमाओ सो तो पैसा जोटा मार दो। बाबू देखो, मेरे ते तो आस राखियो ना, मन्ने शहर में फ्लैट लेना है, उसके खातर कर राखी है मन्ने जुगाड़। बाबू, मन्ने तो खुद ही बेबे ब्याज पे दिए हैं, तुम पहले बता दियो। पहले भाई थमने कोनी दिखता, वो किल्ले कई दिन हो गए, थोड़ा बहुत उसमें घर का लिकड़िया करता। अपने खुद के खेत थे, ये भांडे जाओ टक्कर मारते नूने नूने ने। अरे बाबू, मन्ने तो जाना था बाहर। हाँ, इब क्या थारे जी लागेंगे भाई उरे? इब तो बाहर नाप पे चले जाओगे सारे। ये काले तो हमने चाब राखे सै ना, थारी सुणन भी लाग रहे, चुप बैठे सां। क्यों हाथ कटवा लिए ना मन्ने पहले, थारे कहने थे किल्ले कहने टेक दिए। तो क्यों लागा था बाबू? घर ना आओ तो थम बोलो हो, बाहर ना जाओ, बाहर आले बात सुनाओ है कि भाई थारे घर ना 24 घंटे लड़ाई होती रहे। अब तो लड़ाई क्या बात पहुंची भी होगी, आज थमने लड़ाई दिखण लग गया है। तो बाबू और के करां, वे बहू है, वे काम करे, माँ उनते सुना दे है। हाँ, हाँ, ठीक कहो हो भाई, माँ सुना दे है उनते। सुनावे है। और वह थमने इसी भली लागे, वह सुन दे सै। सुने ले हैं चुपचाप बिचारी, फिर काम करण लाग जा अपना। घर का काम करते करते भी सुना है वे। बहुत बिचारी सै ना वो तो। घाट तो कोई सा कोनी बाबू, ना थम घाट, ना ये घाट। ठीक कहो हो भाई, ये म्हारा बुढ़ापा आ गया ना, इस मारी घाट कोन्या ना। थारा कमा कमा के भोबा भर दिया, जिद बड़े राजी लागा थे। के भोबा भर दिया बाबू? बड़े कर दिए बस, इस बात का भोबा भर दिया? के कोन्या करया थारा? नू तो बता दो हमने, यो कोन्या करया। करया के है? उम्र कमाया है तो पूरी उम्र तुम म्हारे ते क्यों सुनान लाग रहे हो कि कमाया है, कमाया है? अरे के हमने के थारे खातर करया कोनी किमे? के कर दिया म्हारे खातर? हाँ। टाइम पर टूक को मिलते ना। हाँ, कौन कहे ना मिलते? बाहर खातर तो सब कमावे हैं। अपने खातर तो बाबू सब ने कमाया है। हाँ, तो अपने खातर कमाओ सै ना, तो बालकां का ही फर्ज बने है, माँ बाप ने जी जरूरत हो तो उसके बराबर में खड़े पावे। फिर ना, थमने तो वो लालच आली दिखे सै ना बस, और कोई थोड़ा ही दिखे सै। तो माँ बाप कुएं में पड़ो, झेर में लिकड़ो चाहे। तो बाबू खड़े तो पा जावां, पर थम लखण तो ना करते इसे जो थारे साथ खड़े पावां। क्यों भाई, हमने लखण ने के कर दिया? जुआ खेलां सां हम, किते बगा के आवां रुपया ने? जुआ खेलां, सारे ने दिखे बाबू, तुम के करण लाग रहे हो, के नहीं। तुम अपने अपनी चलाओ, म्हारी तो सुणदे ही कोन्या। हाँ, ठीक कहो हो भाई, हम आप अपनी ए चलावां हां। तुमने म्हारी कोई बात आज की मानी भी है? ना, मैं मनवाऊं थारे पे, मन्ने के थारी कद कोई बात माननी सै? बिना बात क्यों खड़ा करे हो फिर तो? रपिये, साफ सीधी बात है बाबू, रपिये तो म्हारे धोरे है कोनी। ठीक सै भाई, ना है तो। एक बारी कुहा ल्यो, चाहे 100 बारी कुहा ल्यो, कती कोनी मानना। बहुत अच्छा जवाब दिया है भाई, सही। चलो ना, तुम क्या तो बैठे। चल रे। वाह रे। अरे मेरे सुसरे तीन जामे, कोई सा भी ढंग का नहीं। इसते अच्छी तो किते अनाथ आश्रम में रह ल्यां, ना औलाद हो, कम से कम नू तो था अक औलाद कोन्या, भुगत ल्यां। ये सुसरे होंदे सामान दे। ए धुंधा फूकू, तेरे पे चीनी ना थी, आपके खसम ने कह के दुकान पर तै मंगवा लेती। अगर थोड़ी सी चीनी तेरे डब्बे में तै ले ली तो क्या हो गया? क्यों ले ली? किससे पूछ के ले ली, नू बता ना। ए बेबे, मैं काम पर जाते तड़के तड़क, ठीक है? फिर के करूं मैं, जाऊं थे तो? तेरे किमे याद ना रहा तो अपना पहली मंगा के धरती, और जब ना बस की तो मांगण खाण की आदत तो बता दे, गांव में तो मांग ल्यां दोनों लोग लुगाई। एक ना इसने जुबान ना नीची करके बात करे कर मेरे गेले, ठीक है? कर लेगी, बड़ी है ना, तो नू कोनी, तू घर में तो चोरी करेगी। चोरी करी है मैंने? हाँ। जरूरत पड़ी तो ले ली, तो पहाड़ टूट गया? बूझ के ली थी? मतलब तेरे तै पूछण आऊं मैं? क्यों ना बूझेगी? तू ना ले जाती मेरे अरे न्यारा घर न्यारा बार ना, तन्ने चीनी ली, तड़कन तो अलमारी में तै पीसे ठा ल्याओ, क्या देख म्हारे तो थोड़े पड़ रहे थे। ओहो, थारी की तरह चोर है सब, जिकर तम हो चोर। चोरी तो तन्ने, अरे या मौसी राम राम है। मौसी राम राम। ए राम राम तो ठीक सै, क्यां तै झगड़न लाग रही सो? अरे मौसी, तन्ने बेरा ही है इसका, आगे पीछे देखा तो है नहीं किमे, इब उरै आके अपनी जात दिखावे है। मैं जात दिखाऊं? एक तो तुम्हारे घर में तै चीनी काढ लाई है। हाथ किस तक उठावे है? हाय, बड़ी बेशरम बहू थम तो। ये कोई घर ना सै चा ना पाणी, यार देखो कर कुत्ते ही ना लड़न लाग रही है। ए, बना दूंगी मौसी चा तेरी खातर। सारी बात तो चीनी का रोला सै, सारी गिट गया। और रही बात तेरी, इब आई है ना, 8-10 दिन डटेगी, सीधी तू जावे नी, ले आ ली और चाल पड़ी। देख लिया मौसी तन्ने, इन्हें लखण कोनी बोलण का, ना किसे की इज्जत कर सकदी आ। ए, आए के घरां की सै, किमे देख तो राख्या कोनी पाछे। मेरी बात सुन ले मौसी। क्यां की छरंगली सै, उसकी गैल गैल तन्ने लपेटे में ले लूंगी। मैं तो इस घर में छोटी सूं, लखण सारे सीखे मैंने इसके, हाँ। बड़ी बहू सै या। कै दिन होए तन्ने आई हुई ने जो तन्ने लखण भी सीख लिए, 4 दिन तन्ने आई हुई ने नहीं होए, और मेरे गुण तेरे अंदर समा गए। अरे, अरे जिसा देखेगा माणस उसा रंग बदलेगा। ये तो माणसां में के, फल फ्रूट में आ रा, कचरा भी कचरा में रंग बदले। मम्मी तो इस घर में। जा बुआ। ए मौसी, तू जा वापिस, फेर आइए। क्यों जा वापिस? फेर आइए, फिर मैं उड़े ती राम राम करती आऊंगी और चाल आऊंगी भीतर तै। हाँ, ए, रहन दे। जाए। माँ। जबान चल रहा है, उसी देख ली। ए माँ, तन्ने या बहू अच्छी लागे? मैं कहूँ, शहर में जाएगा तो उड़े ही बुलाया करेंगे। हाँ, शहर में चला जाएगा तेरा लोग, जिब कमांदा नहीं खांदा नहीं, कितना शहर में जाएगा वो। राम राम बेबे। ए, राम राम तो ठीक सै। के बात होगी? तू कड़े चाल की जा रही थी? हे, कित जाऊं थी, भीतर थी मैं। यो अखाड़ा बना राख्या इन्ने, इन्ने चुप भी करवा दिया करे। बेबे, मन्ने तो आदत पड़गी, मैं तो इनके बीच में आती ए कोनी। देखिए। के फायदा, अगली मन्ने लपेटे में ले लेंगी। किते झरगे राखी सै, यो घर बार देख लियो थारा, खाण पीण की चीज भी पाया माँ। ए, ये सुगले काम मौसी आए करे, इसने लखण कोन्या। मौसी, या तो तड़की 4 बजे उठ ले है और 4 बजे उठ कर रसोई का सारा धंधा फूके है, इसकी सुन लो। ए बेबे, हारी थकी तो आई थी, मेरा तो सफर में पहले ही उल्टी लागण हो रही थी, ऊपर तै ना सर में दर्द कर दिया। नहीं। तन्ने मौसी का आगे लड़ना जरूरी था मेरा? तन्ने मारना जरूरी था, तू क्या समझे अपने आप ने? फेर मैं किमे कह रही थी, मौसी आई, तू बात क्यों ना पलटी? वो के कहूगी जुल्फी आली? अच्छा। मेरे आते के साथ ये बहू क्या क्या करती फिरती है? उस पर तो सीख रही है लखन तू, ठीक है? मैं उस पर बिगड़ रही है, बिगड़। अर नू घर में बस मैं ही बिगड़ूंगी और तेरी छाती पे नू ही दाल डालूं, तेरे पे हो जो कर लिए। मैं भी नू ही चोरी करूंगी, तेरे पे जो होता हो कर ले। सही चोरटी, सारे घर के सारे चोरटे हैं, उन्हें नू ही महल खड़ा कर रख्या है वो। सारा गांव में चोरी करे तेरा म्हारा बाबू, और तू चिंता ना करे, आ जाने तेरे खसम ने, आज ना सिखाए तो फिर देख। चल बेबे, ए बेबे, ए बेबे, रुक जा, ए बेबे। आए, ए आड़े ती सफर करके चाल के आगी। बेबे जब नहीं थकी थी, जो आड़े ती इनका सांग देख के मैं तो हार गई बेबे जम्मा। खोपड़ा खुलना हो गया। हाँ। हे राम। तू 10 मिनट में इतनी हार ली। मन्ने देखा ना, मन्ने तो इनके गेले जिंदगी काटणी से, मेरा के राह घाट होता होगा। आए, तू नू बता, ये नू क्यूकर लड़े हैं, के बात है? छोरे किमे कोनी बोलते के? ना बेबे, जब ते ये लाल चुंदड़ी आली आई है ना, कति काबू में हो रहे से, ना तो वे मन्ने किमे समझते और ना इसके बाबू ने। पर मैं भी सिर्फ बात दाबण खातर इसके बाबू से झूठ बोल दूं। या ही तेरी कमी से। और शुरू तो तने मैं या ही समझाती आई हूँ कि तू इनकी बात ना छुपाया करे, ना छुपाया करे, पर तेरी ममता बेरा ना के न्यारी गंगा जल की ढाल बही जाओ है। मनीता, घर बसाणा हंसी खेल की बात कोनी होंदी बेबे। मन्ने बेरा है, हो कह्या करे ना, लुगाई का झाड़ झाड़ बैरी। तो के करूं? भाई रोई, तू मन्ने नू समझाओ है के? के बात है? मैं बिटोड़ा में बैठी हूँ, मन्ने घर कोनी बसा रख्या। मेरे छोरे देख ले, मेरे तो बिना बूझी तेली भी कोनी लांघे। अर बहू, बहू का तो के मजाल, पाणी का गिलास भी पीओगे तो मेरे तो बूझ की। घर चलाणा अपना हाथ में हो से। बेबे, न्यू कह्या करे, खरमा के लेख और बंदा उघाड़ उघाड़ देख। पर मन्ने तो याद कोन्या बेबे, इस जन्म मन्ने किमे बुरे करे थे या नहीं करे थे। तीसरी बहू रे, वा कोन दिखी, वा कड़े है? वा उसने तो पार्लर ते फुर्सत ना मिलती, वा तो सारी हाण पार्लर में लिकड़ी रहे। सारे छोरे कमाई उठे ही उड़ावे है। तो जब तो तू भी, ये मेरे तो इसी धोली आई से, कति अंग्रेजां बरगी से, दिल्ली ते ले आई सो मेरी बहू, ले ले ही बे, हैं? कोई गाम की लेके आवे रे, कम ते कम काम तो करे रे। बात सही कहे, जितना धोला माणस होवे ना, भीतर का उतना ही काला होवे से। अर तू छोड़े नहीं बातां ने, न्यू बता, घर ने सारे ठीक है ना बेबे? ए बेबे, घर ना तो ठीक से, पर आड़े मन्ने किमे ठीक नहीं लाग्या। मेरे तो सर में दर्द हो गया। और वो मेरे जीजा कड़े है? वे अपने बाहर ने बैठे रहे हैं, नू सोचे हैं कि फेर इसने कहूंगा या फेर बात दाबेगी। अर लड़ाई वाए रहनी है घर में। चाय की घूंट प्या देगी के? चाले है के इतनी, कोन चालदी? मैं बना के पियाऊंगी। इन तो कहना महाभारत करना है। आजा। ना ए बेबे। आजा, परे न रहण दे, बैठण दे, भीतर ही आजा। एक सर के दर्द की गोली और दे दी। ए बेबे, नरक से तेरा घर तो। बेरा ने क्यूकर जी रही है, तो भगवान जाने। चाल बेबे, जीना पड़े। रसोई में सारा सामान खत्म होया पड़ा है, बता के बना दूं के नहीं? जाऊंगा ये बाजार में, आते ले आऊंगा। हाँ, मेरे हाथ में ना धर दियो 2-4 रुपए। भाई भाभी, बात करनी थी आपसे। बताओ, के बात से? देखो, हम हो रहा घर का तो दुखी, और ऊपर तो वा मौसी और लाके बिठा ली माँ ने। म्हारे तो कति छाती फूक दी उनने। तो इसमें हम के करें? जाके अपने माँ बाप तै बात करो। के बात करूं माँ बाप तै? कर तो ली, मानते तो कोनी वे म्हारी। सीधे पाड़न भाजे हमने ते। तो देवर, चूल्हे न्यारे हो रहे हैं, सब किमे अलग अलग होया बैठा है, हम के फैसला ले सके हैं? थारे घर की बात तम करो जाके। भाभी, म्हारे किमे पल्ले ना पड़े, जद तो हम थारे धोरे सलाह मशवरी करण आए होंगे। तो हमें के बतावे हैं, हमने तो कई बार कह लिया जाके प्लाट में रह लो, अब नहीं जांदे तो मैं के करूं? डट जा ने, दोनों आए से, पूछ ले उनते के जी में इनके। पूछ लो फिर। बता दे भाई, के जी में थारा साफ साफ। भाई देख, साफ साफ जी में या है, हम रहांगे बाहर, बाहर जावांगे हम, उरे ना रह जा भाई म्हारे पे। तो चले जाओ, किन्ने डांट्या है? फिर तो हमें कह दो काल ने, म्हारे तै बताई भी कोनी। हम कोनी कहवे, ठीक है, वैसे भी थारी लुगाई होगी, ओड़ ओड़ जुबान लाग रही है, किसे के कहे में तो चाले कोनी, इतनी सी पत्ती ले ली थी तेरी बहू पै चिन्नी। वह तो कोई बात कोनी भाभी, पुरानी बात होगी। पुरानी बात कितने ना हुई है, काल भी बंगड़ बजा रखे थे, ठीक? एक बात बता, मेहमान आवे जावे है घर में, कम से कम नू तो शर्म लिहाज कर ले, जिठानी लागे है, इज्जत करे इसकी। तो भाभी एक बात बता ने, तू भी घाट कोनी। तो अगर मैं घाट की कोनी, आड़े के टिंडे लेण आया है तू?